मत्तयोस अध्याय 13। मत्तयोस अध्याय 13। अउलम ईसुस एड़पा ती उरखस ती समुन्दर ही पिंडी नू केरस ती उक्कियस। अरा आसी गुसान कोहाँ गोहड़ा ई कोड़हे खोपरा केरा का आस ओन्टा डोंगा नू अरगियस ती उक्कियस केरस। अरा गोट्टा गोहड़ा पिंडी नू रहचा। अरा आस आरिन जोक्खा ख़ीरी गुट्ठी ती कैनो गोट कत्थान तिंगियस। अरा एन्ने बाचस, ओन्टा बिहनी चाख़उस चाख़आ उरखस। चाख़ओ बारी जोक्को बिहनी डहरे नू खतरा। अबड़ा अबड़ान ओड़ा बरचा ती मोक्खा चिच्चा। जोक्को बिहनी पखनोरी ख़ेख़ेल नू खतरा। असान बग्गे ख़ज्जो मल रहचा होले बिहनी लेम कुन्दिया। लेकिन बीड़ी सेकचा ख़ने चड़मिया केरा। अरा पादा मल धरचा चाड़े ख़इया केरा। जोक्को बिहनी अच्छ ख़ोप्पा मझी नू खतरा। बिहनी परदिया अरा अच्छ ख़ोप्पा हूँ परदिया। ख़ने अदान अरबिया चिच्चा। लेकिन जोक्को बिहनी उपजा ख़ेख़ेल नू खतरा। अरा आद कुन्दिया परदिया अरा जोक्को 100 गुना ख़ंजा, जोक्को 60 गुना ख़ंजा, जोक्को 30 गुना ख़ंजा। नेखा मेना गे मने रई आस मेन्दस ती बुझुरदस नेकअन। आसी चेलर हेद्दे बरचर ती आसिन बाचर, नीन आलारिन एन्देरगे जोक्खा ख़ीरी गुट्ठी ती कछनखरदय? आस आना किर्ताचस, निमा मेर्ख़ा राजी ही का कत्था अबोन बुझुरआ गे चीरकी रई, लेकिन नन्नर गे ईद मल्ला चीरका, एन्देरगे का ने एंग्है सिखाबअना ही पत्त नू चिहुक लगे सोचनर आर गे बग्गे बुझुरआ गे धर्मेस संगरा ननोस। अरा आर बग्गे लूर ख़क्खोर, लेकिन ने एंग्है सिखाबअना ही पत्त नू चिहुक लगे मल सोचनर आर ही बुझुरका जोक कत्था गुट्ठिन हूँ धर्मेस ओस चिओस। एन आरिन जोक्खा ख़ीरी ती इदगे कछनखरदन का नेम्हा पुथी नू एन्ने लिखरकी रई। नन्दन आदिन एरदन, लेकिन अन्नु ती एन्दरा हूँ मल सिखरओर। एन बअदन अदिन मेन्दर, लेकिन मानिम नू मल मेन्दर अरा अदही मने मल बुझुरओर। कत्था तिंगु यसायासी कत्था आर ही नू पूरा मनी। एकासे का एन एन्देर बअदन अदिन नीम ख़ेबदा ती गा मेनोर, लेकिन मल बुझुरओर। अरा एन एन्देर नन्दन अदिन नीम ख़न्न ती गा एरोर, लेकिन नीम मल अख़ओर। एन्देरगे का ईरही जिया दड़िया मंजकी रई। आर ख़ेबदा ती कोड़हे मल मेन्नर अरा आर तम्है ख़न्नन मिंख़का रअनर। अन्ती कहियो एन्ने अम्बन मना का ख़न्न ती एरोर अरा ख़ेबदा ती मेनोर अरा जिया ती बुझुरओर अरा आर एंग्है गुसन किर्रोर अरा एन आरिन कोड़े ननोन। नीम आसीस ख़क्खु रअदर। एन्देरगे का नीम एंग्है अकबक नलखन एरदर। अरा नीम आसीस ख़क्खु रअदर। एन्देरगे का निमन अबड़ा ही मनेन बुझुरआ गे धर्मेस संगरा नन्दस। मानिम नू एन निमन बअदन का नकदे धर्मेसी कत्था तिंगुर अरा उजगो आलर हूँ एका कत्था नीम एरदर अदिन एरा बिद्दियर, लेकिन मल ईरियर अरा एका कत्था नीम मेन्दर अदिन मेना बिद्दियर, लेकिन मल मेंजर। कुनी बिहनी चाख़ु आलासी जोक्खा ख़ीरी ही मने मेना। एका ओर्तोस मेर्ख़ा राजी ता कत्थान मेन्दस ती अदिन मल बुझुरदस आसी जिया एन्दरा चाख़रकी रहचा अदिन नाद बरई ती बच्ची हुई कई। ईद आद दिम हवे एकदा डहरे पिंडी नू चाख़रकी रहचा। अरा एकदा पखनोरी ख़ेख़ेल नू चाख़रकी रहचा। आद ईद हवे एकास कत्थन मेन्दस ती लेम रिझरनुम पत्तअदस। अन्नु हूँ तंग्है जिया नू गड्डी गुट्ठी कत्था मल खुपी। चाड़े आस जुक्किम उल्ला गे कत्थन पत्तअदस अरा सस्ती महले कत्थन पत्तअना ही चड्डे आस मइय्याँ सतारना बरना बेड़ा आस कत्था ती पत्तअनन लेम अम्बदस। अरा एकदा अच खोप्पा नू चाख़रा। आद ईद हवे एकासे कत्थन मेन्दस, लेकिन ख़ेख़ेल ता फिकर अरा खुर्जी अरा मया मोह आसिन अरबिया ख़ने आस ख़ंजआ पोलदस। अरा एकदा उपजा ख़ेख़ेल नू चाख़रा। आद ईद हवे एकास कत्थन मेन्दस ती बुझुरदस अरा ख़ंजपा ओन्द्रदस। ने 100 गुना, महले 60 गुना, महले 30 गुना ख़ंजपा चिअदस। गेहूँ अरा बनेला लट्टी ती जोक्खा ख़ीरी। येसुस आर गे अउर ओन्टा जोक्खा ख़ीरी तिंगियस। मेर्ख़ा राजी आ आलस लेखा रई, एकासे तंग्है ख़ल्ल नू बेस बिहनी चाख़स। अन्ती एका बारी आलर ख़न्दरआ लगियर ख़ने आसी बैरी बरचस ती गहूँ ही मझी नू बनेला बिहनीन चाख़स ती किर्रिम बिच्चियस। अक्कु गहूँ कुन्दिया अरा बाल धरचा ख़ने बनेला बिहनी ही खोप्पा हूँ एथरा। अक्कु एड़पा उर्बसी जोंख़र बरचर ती आसिन बाचर, अना उर्बा अयो, नीन ख़ल्ल नू दव बिहनीन मल चाख़का रहचकय का? फिन बनेला बिहनी ही खोप्पा अइय्या एकस्ते बरचा केरा? आस बाचस, एकअम बैरीसी नलख हवे। जोंख़र आसिन बाचर, एन्देर निंग्है मने रई का एम अदिन कालर की पेसगोम? लेकिन आस बाचस, मला, एन्ने अम्बन मना का बनेला बिहनी ही खोप्पान पेसगनुम पेसगनुम नीम गहुन हूँ चड़आ ओंगदर। ख़ोयना गूटी एड़ा नीम संगेम परदा चिआ। अरा ख़ोयना बेड़ा नू एन ख़ुयु आलारिन बओन का मुन्द बनेला बिहनी ही खोप्पान लोड़आ ती बस्सा गे अदही बीड़ा हेआ। अरा गहुन एंग्है खली नू खोप्पा। फिन यीसुस आर गे अउर ओन्टा जोक्खा ख़ीरी तिंगियस। मेर्ख़ा राजी ओन्टा राई बिहनी लेखा रई। अदिन ओर्त आलस होच्चस ती तंग्है ख़ल्ल नू चाख़स। आद उर्मी बिहनी ती सन्नी रई। अन्ती इकला परदी ख़ने उर्मी बटगी लट्टी गुट्ठी ती कोहाँ मनी। अरा आद मन लेखा मनी। अरा मेर्ख़ा ता ओड़ा गुट्ठी बरई ती अदही डंडा नू खोता गुट्ठी अट्टी। यीसुस अउर ओन्टा जोक्खा ख़ीरी तिंगियस। मेर्ख़ा राजी बिदगी लेखा रई। अदिन ओर्त आली कटी कुना होच्चा ती तीन तामी गुंडा नू लिंडिया। ई लेखा आद उर्मी तिस्सा मंजा केरा। इबड़ा उर्मी कत्थन यीसुस गोड़हा गे जोक्खा ख़ीरी गुट्ठी ती तिंगियस। अरा बिगर जोक्खा ख़ीरी ही आस एन्देर हूँ मल बआ लगियस। औंगे ईद ती धर्मेसी कत्था तिंगोसी बाचका कत्था पूरा मंजा, एकासे का एन जोक्खा ख़ीरी गुट्ठी ती आलारिन बओन। अरा एन ख़ेख़ेल ही गढ़ना ती नुख़ुरका कत्था गुट्ठी दहदार ननोन। फिन यीसुस गोहड़ान अम्बियस ती एड़पा बरचस। अरा आसी चेलर हेद्दे बरचर ती बाचर, ख़ल्ल ता लट्टी ही जोक्खा ख़ीरी ही मनेन एमान तेंगा। यीसुस आरिन अना किर्ताचस, एका ओर्तोस ख़ल्ल नू दव बिहनीन चाख़स आस मनवा ख़द्दास एन हिकदन। ख़ल्ल ख़ेख़ेल हवे, दव बिहनी धर्मेसी राजी ही आलर हिकनर, अरा लट्टी सैतान ही आलर हिकनर। अरा बैरी ने लट्टी बिहनीन चाख़स आस सैतान हवे, अरा ख़ोयना ख़ेख़ेल ही मुंजना हवे, अरा ख़ुयुर मेर्ख़ा पैकर हिकनर, अरा एकासे लट्टी आबोन खोजनर ती बसनर अन्नेम ख़ेख़ेल ही मुंजरना नू मनो। अरा मनवा ख़द्दन एन एंग्है पैकारिन ख़ेख़ेल नू तइयोन। अरा आर एंग्है राजी ती उर्मी पाप नन्तउरिन अरा उर्मी मलदव ननुरिन खोजोर। अरा आरिन चिच्ची गड्डी नू झपा बओर। असन आर गे चीख़ना अरा ओलख़ना अरा पल चबरना मनो। आ बारी उजगो आलर तम्है बाबासी राजी नू बीड़ी लेखा बिलचोर। नेख़ा ख़ेबदा रई आस मेन्दस ती बुझुरदस नेकअन। अउरिम ईसूस बाचस, मेर्ख़ा राजी ख़ल्ल नू मंडरका खुर्जी लेखा रई। अदिन एकअम आलस बिद्दियस ती आ ख़ल्ल नू मंडियस चिच्चस। अरा रिझ ती केरस ती तंग्है उर्मिन बीसियस ती आ ख़ल्लन खिंडियस। अउर हूँ मेर्ख़ा राजी बेस मोहोर गुट्ठिन बिद्दू ओन्टा ख़ींदू बीसू आलस लेखा रई। आस नगदे दामी ही ओन्टा मोहोर आबोन ख़क्खियस ख़ने आस केरस ती तंग्है उर्मिन बीसियस ती अदिन खिंदियस। अउर हूँ मेर्ख़ा राजी ओन्टा जल्ली लेखा रई। आद समुन्दर नू हिबड़का ती उर्मी रकम ही इंजोन बारिया ती ओथरा। अरा जल्ली निंदिया केरा ख़ने केवटार पिंडी नू नतगियार ओथरर। अरा उक्कियर ती बेस बेसन गा संजगी नू सज्जर। अन्ती मलदव आबोन हिबड़ियार चिच्चर। ख़ेख़ेल मुंजरना नू एन्नेम मनो। मेर्ख़ा पैकार बरओर ती उजगो आलर ती मलदव आलारिन छिंडोर। अरा आरिन चिच्ची गड्डी नू सजओर। असन आर गे चीख़ना, ओलख़ना अरा पल चबरना मनो। ईसूस तंग्है चेलारिन बाचस, एन्देर नीम इबड़ा उर्मी कत्थन बुझुरकार का? आर अनाकिरताचर, हाँ, एम बुझुरकम। तहाँ ईसूस आरिन बाचस, औंगे अबड़ा उर्मी नेक सिखाबअउर ने मेर्ख़ा राजी ही पत्त नू सिखरका रअनर। आर आ एड़पा आबस बेसे रअनर ने तंग्है भंडार ती पच्चा अरा पुना जिनिस गुट्ठिन ओथोरदस। ईसूस इबड़ा जोक्खा ख़ीरी गुट्ठिन बाचस, मुंजियस ख़ने असले किर्रिम बिच्चियस। अरा तंग्है परदका नगरे नू बरचस ती आर ही गोड़हा एड़पा नू एन्ने सिखाबआ हेलरस का आर अंचक्रर ती बआ हेलरर, ईस गे इबड़ा लूर अरा अकबक नलख नन्ना गे सवंग एसले ख़क्खरा? ईस गा बढ़ई ख़द्दस मलदस का? अरा ईसी तंगियो मरियम अरा ईसी भईर याकोब, योसेफ, सिमोन अरा यूदास मलनर का? अरा एन्देर ईसी उर्मी बहिनर इसन नम्है गने मल रअनर? होले ईस गे इबड़ा उर्मी एसले ख़क्खरा? एन्ने बाचर ती आर आसिन एन्ने मइन मल नंजर। लेकिन ईसूस आरिन बाचस, धर्मेसी कत्था तिंगुस गे तंग्है नगरे नू अरा तंग्है एड़पा नू लेक्का मइन मल मनी। अरा आस असन आर ही मल पत्तअना चाड़े बग्गे अकबक नलख मल नंजस।